अगूणे सूबाई वज़ीर ऐं पीपल्स पार्टी जे एम पी ए फ़याज़ अली बुट चयो आहे न्याज़ी सरकारु आवाम दुश्मन सां मिली करे जेको मुआदो कयो आहे नतीजा ईंदड़ बजट में नज़र ईंदा न्याज़ी सरकार जी ईंदड़ बजट आवाम जे, जे वात मां गिरह बि खसे छॾींदी वफ़ाक़ जा पैसा जारी न पियो करे जंहिं सभु सिंध में तरक़ियात कमु न पिया थियनि मेयर भरिसां भट सराई में मीडिया जे नुमाइंदनि सां ॻाल्हाईंदे संदसि चवणो हो त बजट खां इमरान सरकार न हूंदी नवाज़ लीग पी डी एम खे अलॻि करणु ऐं इख़्तिलाफ़ पैदा करण जी ज़िमेवारु पी टी आई वारा सियासत में गंद करे रहिया आहिनि मेयर में थींदड़ ॾोहनि में हिकु मख़सूस टोलो आहे जेको ॾोह बि कराए थो पोइ धरना भी हणे तो इन मौके पीपी ताल के मेहर जो सदर महमूद खान महेशर डॉक्टर नईम सुमरो परवेज पावर दिलीप धर्मा ए बया पण मौजूद हुआ विजिट कयो अवामी आवाज मीडिया ग्रुप जी वेबसाइट avamiawaz.pk